जा। ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा, धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा, कुहकेला हरदम बेटा खाती माई के करेजा। ए भैया, आज हम जौन सुनावत तानी अपना माई से सुन ले बनी कि माई के ममता का होला और बेटा के दिल का होला। सुनी ध्यान से सुन ल भाई एगो बेटा के कहानी, मनमोहनी के जाल में पड़ के कैलस बड़ा नादानी। भैया, जब वो कोठा के लड़की से वो लड़का के प्यार हो गई तो वो कहा शर्त रखलस, सुनी हमसे कितना प्यार करेला साबित क के देखावा, काढ़ी करे जमाई के हमारा खातिर ले आवा। लड़का कलस बस इतना छोटा सा बात। तिरिया जाल में फंस के तब ऊ घर पे कमीना आइल, काहे मुंह झुराइल तो हर हो खबर लाल बुखाइल। ओ माई के ममता तो देखी, वो माई थाली में खाना परोस के ओ लड़का के इंतजार में दुआरी पर बैठल बड़ी। कहली का, बाबू एने ओने के घूमल छोड़ा अपन देह सहेजा, एने ओने के घूमल छोड़ा अपन देह सहेजा, कुहकेला हरदम बेटा खाती माई के करेजा, धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा। इतना पर भी ऊ कपूत बैठल माई के पंजरा, खाए लागल खाना माई हाके लगली अचरा। कैसे कि माई पड़ोसी से पैंचा आटा मांग के लिए अली और 4 गो रोटी बनौली। घर में बिना ना रहे ताचरा के हवा हाँक हाँक और ओकरा मुंह में रोटी खियावे लगली। अपने पानी पी के सुत गई, लेकिन वो बेटा कैलस का, खींच के खंजर सीना में मरल सब अपना माई के, काढ़ी करे